हव दीदी हो, भौजी के प्यार मिले हे? हाँ। फिल्म में? फूट के मिले हे, एकदम फूट फूट। अच्छा, आप मन के भैया भौजी मया करथे? हाँ, बहुत करथे। मत करे, मत करत हे बा। नमस्कार, जोहार, मैं आप मन के तड़फड़ और आज हे 15 मई और मोर बीच में हावे मयारू भौजी, दोनों झन मयारू भौजी के तड़फड़ छत्तीसगढ़ में तड़फड़ स्वागत हे। प्रणाम, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ दीदी, वो नोनी ला पूछे त भौजी ह बढ़िया मया करथे कहत हे। आप मन ननंद भौजाई के मया ल देखे हव? एक नंबर लागिस भैया, ननंद भौजाई के मया मन ह। 12 से 3 के शो ह छूट चुके हे। मयारू भौजी 2 प्रभात टाकीज रायपुर के सीन ला आप मन देखत हव। हाँ वो नोनी, भाभी हो तो कैसा? बहुत मयारू भौजी जैसा हो। मयारू भौजी। ऐसे का? हाँ। आप मन के भैया के भौजी हवे? हाँ, नहीं, अभी शादी नहीं हुआ है। मेरा है ना। कैसे मया करथे? बहुत अच्छा। और आपके? आपके भी। हाँ, तोला कैसे पता चलिस नोनी पिक्चर के बारे में? पोस्टर लगे हर जगह। अच्छा, भौजी हवे वो? हाँ हे। कैसे मया करथे? अच्छा मया करथे। झूठ थोड़ी ना बोलत हस। नहीं बोलो भैया। अच्छा दादा, मैंने पूरे पब्लिक को पूछा, भौजी का प्यार फिल्म में तो मिला, रियल में आपको मिला है क्या? मेरे को भौजी का बचपन से प्यार बहुत मिला। अभी तो मेरी भौजी नहीं है, मगर मेरी बेटियां घर घर में मयारू भौजी बन रही है। हाँ वो दीदी, पड़ोसी ल बोलबे तोर पिक्चर देखे बर? हाँ। का चीज अच्छा लगिस हे? ओकर शादी वादी वाला जो सीन है, वो सबसे ज्यादा अच्छा लगिस हे। अच्छा, रोए थोड़ी ना हो? रोवासी आ गे रहिस भैया, लेकिन का करबे। आस्था जी, आप मन के फिल्म है मयारू भौजी 2, छत्तीसगढ़ मा हर घर मा देवर भाभी के प्यार देखे बर मिलथे। आप मन बाहर जाके पढ़ाई करथव, वहाँ पे खैर वो तो पिक्चर है, सीन जो भी होत रथे, आप मन के रियल लाइफ में भैया के भौजी के प्यार पाए हो? नहीं, मैं अपन घर में सबसे बड़े लड़की हूँ और मैं भैया भौजी के प्यार तो नहीं पाहूँ, लेकिन ये फिल्म से वो कमी पूरा हो गई है। एकर मन के मया दुलार अतना मिलिस हे, मैं थोड़ा नकचढ़ी हूँ ऑन स्क्रीन, लेकिन कोई बात नहीं, प्यार मिलिस हे मोला दूर रह के भी कॉल में, तो ये बस। इसे का? फिल्म कैसे आप मन ला मिलिस हे? फिल्म मैं सुंदरानी सर से रंग झांझर अवार्ड फंक्शन में मिले रहे हूँ आज से 1 से 1.5 साल पहली। तो वो मोला बोले रहिसे, कमिट करे रहिसे कि बेटा मैं तेरे को एक फिल्म कराऊंगा, निखिल के साथ लॉन्च करूंगा करके। तो एकर बदौलत मोला मयारू भौजी मिलिस हे और निखिल के साथ मैं अपन शुरुआत करे। दीदी, पाँव परत हों। खुश रहो। का साग खा के आ रहा? हमन ना गोभी आलू। गोभी आलू। अच्छा, मयारू भौजी ला देखे हव, पार्ट 1 और पार्ट 2 ला, कैसे है? एक नंबर है। अच्छा, हाँ। महिला मन पूरा परिवार के साथ देख सकत हे? हाँ, पूरा देख सकत हे। अच्छा, एक भौजी के मया मिलथे पूरा? हाँ, मिलथे ना भाई। अच्छा, आप मन के भौजी आप मन ला मया करथे? हाँ, मया करथे। मोला लगथे झूठ बोलत हव। झूठ नहीं बोलत हूँ। और ये फिल्म के ननंद जेला भारी मया प्यार दुलार मिलथे और इंटरवल के बाद जो इमोशनल होथे, का होथे बतावा तो हमर तड़फड़ के छत्तीसगढ़ के जनता ला। पहले अपन नाम बतावा, ओकर बाद अपन काम बताओ। सबसे पहले तो आप सबला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम है विधि दुबे और मोर पहली फिल्म हवे और एक ननंद के रोल करे हूँ फिल्म में। और इमोशनल सीन हवे मोला, आप मन देखे हो फिल्म ला? हाँ। कैसे लगिस? रोए कि नहीं, तेला पहली बताओ। वैसे तो संगवारी हो, मैं हा अपन रिव्यू ला एक्सप्लेन करते हुए देता हूँ। हाँ। पिक्चर ला मैं हा इंटरवल के बाद जब अउ देखे हूँ, बाप रे, दो बार इमोशनल हो गए रहे हूँ। और खासकर आप मन ला जब शादी के पानी पियाथे उतना टाइम तो और वो सबसे इमोशनल सीन रहिस हवे, जब मैं सेट पे रहे हूँ, मोर शूटिंग चलत रहिस हवे ना, वो टाइम जेन मोर ओमा आंसू निकले, तेन मोर एकदम रियल आंसू हवे। हाव, हाव। ए दे हमन दुनों भौजी ननंद हरन। ए दे संगवारी हो, भौजी और ननंद मिल गए हे। क्या बोला तूने? हाँ, तो मैं सवाल पूछत हूँ, एक भौजी और ननंद के बीच में जो रिश्ता है फिल्म में, रियल लाइफ में कैसे है? फिल्म में जो है वो तो देख के सीखना चाहिए कि ऐसे रहो करके, लेकिन रियल में ना दोनों झन ला समझदारी से चलना चाहिए, ननंद ला भी, भौजी ला भी, तब जाके बॉन्डिंग अच्छा रही। नहीं तो आज तो सब घर टूटे वाला ज्यादा किस्सा होथे, हमन बहुत अच्छा से रहथन। हाँ, बहुत अच्छा बात है। पिक्चर देखे ला साथ में तो समझ जाओ। बहुत अच्छा। बड़े ननंद एला भी लाने कैमरा है। हाँ, चला ठीक है। और भाई हरे ओकर ना कर रहे। चला ठीक है, बहुत बहुत धन्यवाद आप। अच्छा है, बहुत अच्छे पिक्चर, आप सब झन बनावा, देखा, बहुत ही अच्छा है, बेहतरीन है, समाज ला अच्छा सीख भी देवत है। मतलब वैसने प्यार करथे। मतलब मैं वैसने बहुत प्यार करता हूँ। हाँ, हाँ, वो दे। हाँ, वो दीदी, वो ननंद ला प्यार करथो कहत हे, आप मन करथो? सब करथे, सब। सब करथो? हाँ, बहुत अच्छा है, बहुत। ठीक है, वो दे सब झन मया दुलार करथन कहत हे, तो ये रहिस हे आज के वीडियो देखत हो संगवारी हो, पसीना कतना ज्यादा चुचवात हे, तरतर तरतर। अब सब झन ला तो मया प्यार दुलार दे डारव, अब तड़फड़ के जनता ओ मन ला दे दो अब भाई, मयारू भौजी 2 बन के। अब हालांकि ये मूवी में मैं छोटे से किरदार करे हूँ, काबर कि मोला कहीं ना कहीं लगा, देखो, आए तो रहिस मोला लीड के लिए, हाँ। लेकिन मोला ऐसे लगे अपन आप में कि मैं वो कैरेक्टर के लिए रेडी नहीं हूँ। बहुत इमोशनल फुल मूवी है, बहुत पावरफुल कैरेक्टर है मयारू भौजी, चाहे पार्ट 1 ला बोल लो, चाहे पार्ट 2 ला बोल लो। तो इतना पावरफुल कैरेक्टर करे बर एक अंदर से प्रिपरेशन होना चाहिए, जो कि मोर अंदर नहीं रहिस हे। और कहीं ना कहीं मोर कॉन्फिडेंस लो हो जाए जब मैं सोचों एकर बारे में। पर खलथे, तो कोई बात नहीं, अगर छोटे काम करे हो तो कहीं ना कहीं बड़े लिखे होही ऊपर वाले के हाथ में। बस वही, ओकरे इंतजार में हूँ। कैसे जी मुस्कान, का साग खा के आ रहा? मैं, हाँ, चिकन। ये दे, चिकन खाए हव। मैं अभी पूछे हव तो आप मन कौन से सीन में रोए हव फिल्म के, बतावा। मैं, हाँ, जब वो ओकर ननन के शादी होइस हे। ऐसे का? हाँ, कैसे हो जी? सब बढ़िया। हाँ, वो भाई ला मैं पूछे हूँ तो देवर के सीन ला देख के हर रो डारिस। हाँ। भौजी के मया मिलिस? हाँ, मिलिस ना। और पिक्चर ला पड़ोसी ला देखे हस तो बताबे। हाँ, बता लगही, मस्त है पिक्चर है। हाँ, पक्का ना? हाँ। हाँ, वो दे संगवारी हो, बढ़िया का। हाँ, गट, बाबा। मना संगवारी हो, हाँ, बाबा। देखे बर पिक्चर बहुत अच्छा है। हाँ, बाबा। हाँ। ये बढ़िया है का पिक्चर ला? एक बात बताओ, हाँ। बीबी हो तो ऐसा, हाँ। भौजी हो तो ऐसा। ओ दे, भौजी हो तो ऐसा कहाथे। मयारू भौजी देखे गा? हाँ, देख डरे हूँ भाई, पिक्चर देख के आया हूँ। अच्छा, भौजी के मया पाए हस? मैं तो रो डरे हूँ भाई, मैं तो रियल में बतावत हूँ, कसम कर मैं रोए हूँ भाई। ऐसे? हाँ भाई। और रियल में भौजी के मया पास गा? हाँ, पाए हूँ, बहुत रो डाले, मैं बहुत इमोशनल हो गया हूँ। हाँ, त भैया हो, हमर छत्तीसगढ़ के दाई दीदी, कका बाबा, सियान हो, मयारू भौजी 2 तो मैं हा देख डारे हूँ। पब्लिक रिव्यू, कलाकार मन के रिव्यू, डायरेक्टर प्रोड्यूसर मन के इंटरव्यू आप मन ला देखा डारेन। अब मैं हा अपन एक्सप्लेन वाला जो रिव्यू करता हूँ, ओला नेक्स्ट वीडियो में बताहूँ। मयारू भौजी के 2 के असली मतलब का होथे, है कि नहीं? हाँ। वैसे आप मन भी बताना चाहो तो बता डारो, नहीं तो हमार ऑडियंस मन भारी समझदार है ओमन। बस मैं कुछ नहीं बोलूँगी, ये बोलूँगी कि आप आ जाइए, फिल्म देखिए, उसके बाद आप लोगों को सब कुछ मतलब समझ में आ जाएगा। फिल्म पूरा छत्तीसगढ़ की संस्कृति, कल्चर को लेके बना है। बस हाँ। मैं तो छोटा सा कोशिश ही किया हूँ कि आप लोगों को अच्छा लगे। तो आप मन ला नेक्स्ट वीडियो में देखे बर मिली संगवारी हो, मयारू भौजी के 2 रोल हा का हमन के जनता जनार्दन मन ला देखाथे, बताथे अउ मया प्यार दुलार देथे। जोहार।